रात में ब्रेकिंग न्यूज़ वज़ीर आज़म शहबाज शरीफ टिन ॾींहनि में फ़लस्तीन लाइ इमदादी प्रोग्राम बाबति हिकमत अमली जोड़ण जी हिदायत कई आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ टिन ॾींहनि में फ़लस्तीन लाइ इमदादी प्रोग्राम बाबति हिकमत अमली जोड़ण जी हिदायत कई आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी सदारत हेठि इमदादी सामान फ़लस्तीन मोकिलण बाबति इजलास थियो। टिन ॾींहनि में फ़लस्तीन लाइ इमदादी प्रोग्राम बाबति हिकमत अमली जोड़ण जी हिदायत कई वई आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो चवण फ़लस्तीनी भाइरनि जी मदद लाइ क़ौम खे मुतहरिक थियणो पवंदो। वज़ीर आज़म जो चवण आहे त इमदादी सरगर्मियुनि में मुल्क जे NGOs खे शामिल कयो वेंदो। ही अहम ख़बर नाज़रीन अवां सां शेयर कयूं पिया त वज़ीर आज़म शहबाज शरीफ टिन ॾींहनि में फ़लस्तीन लाइ इमदादी प्रोग्राम बाबति हिकमत अमली जोड़ण जी हिदायत कई आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी सदारत हेठि इमदादी सामान फ़लस्तीन मोकिलण बाबति इजलास थियो। टिन ॾींहनि में फ़लस्तीन लाइ इमदादी प्रोग्राम बाबति हिकमत अमली जोड़ण जी हिदायत कई वई आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो चवण आहे त फ़लस्तीनी भाइरनि जी मदद लाइ क़ौम खे मुतहरिक थियणो पवंदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो चवण आहे त इमदादी सरगर्मियुनि में मुल्क जी मशहूर NGOs खे शामिल कयो वेंदो।